आज मैं आप मन बर एक नया व्लॉग लेके आए हूँ संगवारी हो, जेमा आप मन ला दिखाहूँ हमर गांव के नया सरपंच। 20 तारीख को रहिस हे हमर गांव म चुनाव संगवारी हो, जेकर रिजल्ट उही दिन आ गे रहिस हे, लेकिन थक गे रहिस हे लोगन मन ह बहुत ही ज्यादा, काबर कि चुनाव प्रचार बहुत ज्यादा करे रहिस हे ओमन ह। त एक दिन आराम करके दूसरा दिन आज मतलब कि रैली निकाले हे जीत के खुशी में। अउ आप मन ला मैं दिखाहूँ हमर गांव के नया सरपंच के स्वागत के संगवारी हो, फुल तैयारी चलत हे। आप मन ला वीडियो में दिखावत हो संगवारी हो कि मम्मी अउ भाई मन ह लाए हेवे। ये देखो, गेंदा फूल के हार, लड्डू अउ कुमकुम हावे, जेला हमन ला लगाना हे। लड्डू ला खिलाना जी, लगाना नहीं हे संगवारी हो, एला हार ला पहिनाना हे। त सरपंच दिखात हो संगवारी, बाहर के नजारा बहुत ही सुंदर लगे हेवे। डीजे धमाल अउ आवत हे हमर गांव के सरपंच अउ सब्बो पंच मन घलो आवत हे संगवारी हो सरपंच के संग म, अउ बहुत ही सुंदर लगे हे धमाल श्री राधा रानी के। इंतजार के बाद आ गे हमर गांव के सरपंच मन ह। मम्मी ह दिया जलात हे, आप मन ला वीडियो में दिखात हूँ। त फेर का रे संगवारी हो, अतेक सुंदर डीजे धमाल ला देख के हमहू ह नाच डरे मटपट ले, काबर कि मैं हरव मटमटइन। अउ डीजे बजथे त तो फिर नाचे के मन हो जथे संगवारी हो। कोन कोन ला इसने डीजे सुन के या धमाल सुन के नाचे के मन होथे, कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। फाइनली अब्बड़ देर के इंतजार के बाद संगवारी हो, आगे हमर गांव के नया सरपंच। ये हरे हमर गांव के नया सरपंच। कमेंट में बताओ हमर गांव के नया सरपंच कैसे लागिस हे। अभी एकर स्वागत करिस हे मम्मी हा फूल अउ हार से। ये हरे ओकर पति परमेश्वर, ओकरो करिस हे मम्मी हा स्वागत। अउ ओमन लगवाए रहिस हे रथ, ओमा बैठा रहिस हे हमर श्री राम भगवान जी ला, जेकर असीम कृपा से ओमन हा जीत के आए रहिस हे संगवारी हो। अउ हमर गांव के शोभा ला बढ़ाइस हे ऐसे रथ ला ला के, अउ हमर गांव के इतिहास ला बनाइस हे संगवारी हो। देख सकथो कतका सुंदर आए रहिस हे रथ, अउ एती रथ में बैठे रहिस हे भगवान जी के फोटो रखे रहिस हे, अउ एती बर एंजॉय करत रहिस हे संगवारी हो, काबर के जीत के आए रहिस हे सरपंच कहिके। अउ सब्बो लइका मन ह, लड़की लड़का सब्बो झन अब्बड़ नाचत रहिस हे, अउ अब्बड़ खुश घलो रहिस हे संगवारी। है कि नहीं? ये सबसे बढ़िया है संगवारी, हमन पहली बार ऐसे देखेन कि माना के इतिहास बन गे। भाई मन पूरा मतलब सपोर्ट करी सरपंच बर भैया ला।